विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते।
गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा
हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु
तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते
गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते
गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु
आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु। आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु। आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु। आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु। आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु। आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा। हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना। तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे। विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु। आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते। गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती। गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं
पुष्करस्रजा हिरण्ययेऽरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ययेऽरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ययेऽरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ययेऽरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ययेऽरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ययेऽरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ययेऽरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे
विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते
गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरण्येयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूथवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा
हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु
तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवा वाधत्तं पुष्करस्रजा हिरण्ये अरण्यं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते
गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे विष्णुर्योनिं कल्पयतु तिवष्टारूपाणि पिंशतु आसिञ्जतु प्रजापतिर्धाता गर्भं दधातु ते गर्भं देहि सिनिवाली गर्भं देहि सरस्वती गर्भं ते अश्विनौ देवावाधत्तं पुष्करस्रजा हिरण्यये अरनेयं निर्मन्धतो अश्विना तं ते गर्भं हवामहे दशमे मासि सूधवे